पवनो सिंह के अगर डर बताओ हमरा से थोड़े बा खेसारी लाल से। हाँ जी। अच्छा तो ऐसा बात बा कि पवन सिंह डेराले खेसारी लाल यादव से। तो आई ये वीडियो में जानल जाओ कि साचो का डेराले खेसारी लाल यादव से पवन सिंह आ कि पवन सिंह से डेराले खेसारी लाल यादव। हम लोग सभी के सबसे पहले ही बात बता दी कि खेसारी लाल यादव और पवन सिंह भोजपुरी इंडस्ट्री के महत्वपूर्ण कलाकार हो लोग, जौन की देख के सब कलाकार सीखे लोग। जैसे कि होला ना कि एगो घर में एगो गर्जीवन होला और वो गर्जीवन के प्रति सब कोई काम करेला, वैसे ही अपना भोजपुरी इंडस्ट्री में दूगो ऐसा शेर वालों, दूगो ऐसा गुरु वालों जेकरा से सब केहू सुखे लाटे, चाहे वो कौनो भी कलाकार हो, कस प्रमोद प्रेमी, गुंजन सिंह, मोनू अलबेला, जौन भी कलाकार मतलब खेसारी लाल यादव और पवन सिंह ये दूगो। हम लोग सभी के बता दी कि जौन गोलू राजा बात करो तानी कि पवन सिंह से खेसारी लाल यादव से डराले पवन सिंह आवाज के जादूगर पवन सिंह ई बीच मतलब कुछ विवाद करे के मन बा इनका लोग के, लेकिन ऐसा कोनो बात नहीं के। दोनों भाई भाई लोग ना डराले खेसारी लाल यादव से पवन सिंह आ पवन सिंह से ना डराले खेसारी लाल यादव। बहुत ज्यादा मीडिया लोग विवाद करे लोग कि पवन सिंह के गाना आ गई बा हऊ, खेसारी लाल यादव के गाना हई आ गई बा, हई गाना होकर दबा दी, हई दबा दी। बिल्कुल ऐसा बात नहीं के। दोनों भाई में इतना प्यार बा, इतना स्नेह बा कि रोगा सभी के पता होखी कि जौन पवन सिंह के बर्थडे मनावल गल उनमें खेसारी लाल यादव जी गइल रहनी। बहुत लोग के ही पता रहे कि वो ना जाइए खेसारी लाल यादव, लेकिन देखी रहुआ इतना भाई भाई के प्यार बा कि जरूर गइल बानी। हम एगो रहुआ सभी के और बात बता दी कि जौन पवन सिंह बानी आप सबके पता होखी कि मतलब बीजेपी से चुनाव लड़े वाला बानी, सांसद मतलब बने वाला बानी। आने खेसारी लाल यादव ट्रेंडिंग में एकदम जाए वाला बानी, तो देखी कि का होता है, सांसद बन जाये भैया। और हाल फिलहाल में ही खेसारी लाल यादव के भी एगो गाना बहुत जबरदस्त आयल बा होली वाला, आ हाल फिलहाल में एगो पवन सिंह के भी गाना आयल बा बहुत ही सुपर डुपर हिट। ऊपर भी विवाद होता कि ऐसन वैसन, आ वही गोलू राजा जी विवाद करता नहीं कि पवनो सिंह डरल तो हमरा से थोड़े ना खेसारी लाल यादव से। ऐसा कोनो बात नहीं है गोलू राजा जी, पवन सिंह कोई से ना डरले, खेसारी लाल यादव कोई से ना डराले। वो सब मतलब एकलौता से लोग जाना से कि पूरा दुनिया सीखेला एक न एगो चीज। और आज के डेट में रहुआ सब देख सकतानी कि ट्रेंडिंगो स्टार के बराबर में आ गई बनी पावर स्टार। कैसे कि एक साथ 3-4 गो गाना चलाता एकदम ट्रेंडिंग में पवन सिंह के, और उसे खेसारी लाल यादव के तो ट्रेंडिंग में स्टार नाम हटे तो ट्रेंडिंग में तो गाना चल ही के बाद। वह सभी के पता हो कि भोजपुरी इंडस्ट्री में बहुत सारा कलाकार वालों, बहुत सारा गाना गावे वाले वालों, लेकिन कभी भी पवन सिंह ने खेसारी लाल यादव होके में मतलब 5-6 गो जन्म बदल देव के पड़ी, तब वो कोई खेसारी लाल यादव आ पावर स्टार पवन सिंह ना हुई। ये से रउआ सभे विवाद में ना पड़ी कि पवन सिंह के हम फैन है तो खेसारी लाल यादव के हम फैन है। सब कोई भाई भाई बा, सब कोई के प्यार बा। और झूठो के लोग गाँव में मतलब समाज में विवाद करेला कि हम राजपूत कहीं तो पवन सिंह के सपोर्ट करें, हम वही रही तो खेसारी लाल यादव के सपोर्ट करें। ऐसा बिल्कुल बात नहीं है, सब कोई भाई भाई बाटे। कोनो विवाद कोई के जरूर नहीं है, कोई से कोई ना डराला।